मीर نادر मक्सी जे उन शकल में त कॾहिं अली मोहम्मद सहितो जेको जनरल सेक्रेटरी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी हैदराबाद ज़िले जो उन जे रूप में त कॾहिं मुख़्तलिफ़ु नंढा जेके कारकुन आहिनि उन्हनि जे रूप में हीउ हिकिड़ो پورو ॾिघे अरसे खां लावो पची रहियो हो असुल में इहो लावो छो पको इन क़िस्म जी सूरत हाल छो क्रिएट थी रही आवाम त पंहिंजी जाइ ते ऑलरेडी रही ऐं जेके ॿोॾ मुतासिरीन आहिनि उहे बि दाहूं किथे किथे जेके ऑफिसर आहिनि उहे बि दाहूं करे आख़िरकार कहाणी हाणे अची उन हुकमरान जमात जे घर में पई आहे जिते उन्हनि जा अंदरुनी जेके ऐं उहे निबिरण जी वॾी कोशिशि बि जारी आहे पर उनखां पोइ मजबूरनि अहिड़ी कहिड़ी सूरत हाल आहे जंहिंमें उहे मसाला हल नथा थियनि जो पाकिस्तान पीपल्स पाटी ज़िले हैदराबाद जो जेको जनरल सेक्रेटरी आहे तमामु मुतहरिक ऐं बरदस्तो ऐं पाटी जो तमामु वर्कर लॾे जो माण्हू अली मोहम्मद सहितो उनखे मजबूर रोड वेहणू पो कारुन सेवाम से आवाम की तमाम वी उनतपण हासिल है आए, आए, ये इल्ज़ाम भी लगायान तो जो को डिप्टी कमिश्नर हैदराबाद है जैव डी जी एच डी की भी चार्ज है म्युसिपल कमिश्नर की भी चार्ज आए, आए, है इनखा अलावा जो डी एच ओ हैदराबाद है उन तमाम घा संगीन इल्जाम लगाया वो आवाम से आवाम जो मसला हल न पाया कम जो आवाम की सूरत खराब है खुद पीपुल्स पार्टी जहां मूँहन उन्होंने कॉपरेशन ना ये ही अजीब थोड़ी सूरत हाल हि हाले से धुस सदर है पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले हैदराबाद जो सगीर कुरेशी उहो वॾे वज़ीर जो सलाहकार बि आहे ऐं ॼण त हैदराबाद शहर जो गवर्नर बि आहे जंहिंजे अंडर में हैदराबाद शहर जा समूरा खाता अचनि था त उहो उन्हनि उन ई इंतिज़ामिया सां गॾु मीटिंगूं करे थो इजलास करे थो घुमे थो सभु शयूं उहो मुतमैन नज़र अचे थो ऐं अली मोहम्मद सहितो जेको जनरल सेक्रेटरी आहे उहो जेको आहे आवाम सां गॾु बीठलु आहे ही हीअ ॿ हिकिड़ियूं अलॻि तस्वीरूं आहिनि ऐं सुवालु उभरनि तां बि अचो आहे ऐं गॾोगॾु जेको एम पी ए अब्दुल जबार ख़ान जेको हैदराबाद में आहे उनजी बि जेका आहे इंतिज़ामिया सां गॾु हर वक़्तु उहो बि मौजूदु आहे ऐं इनखां अलावा जेको फोकल पर्सन हैदराबाद मां हाणे मुक़ररु थियो आहे शर्जील इनाम मेमण साहबु जंहिंजो पीपल्स पार्टी सिंध ते तमामु घणो हिकिड़ो असरु आहे ऐं ईअं महसूसु बि करायो सी एम जा असुल पावर उन वटि हुजनि उहो हिते मौजूदु आहे ऐं इंतिज़ामिया शाम जेको हुननि रावल फार्म हाउस आहे टंडेजाम रोड ते उते सुबुह शाम मौजूद बि हूंदी आहे हाज़िरियूं हूंदियूं आहिनि दरवाज़ो जेको उते ईअं लॻंदो आहे त जेका असांजी हैदराबाद एडमिनिस्ट्रेशन आहे है उहा ॼण त उते कैम्प ऑफिस क़ाइमु करे छॾी आहे उहे हर वक़्तु उते मौजूदु हूंदा आहिनि पर आवाम जी जेका दाह आहे उन्हनि खे सफ़ाई जेके ॿोड मुतास आहिनि उन ताईं खाद खुराक जा जेके इंतिज़ामात उहे मुकबल न आहिनि सफ़ाई सुथराई जा इंतज़ामात मुकबल न आहिनि टेंट सिटी जेका सूरत हाल आहे उहा रहम जोगी आहे रोडनि रस्तनि ते जेके माण्हू वेठा आहिनि बेयारो मददगार आहिनि माण्हू तमामु हिकिड़ी कसम परसी वारी सूरत हाल में ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि ईअं लॻी रहियो आहे ॼण त उहा इंतिज़ामिया आहे ई कोन ऐं माण्हू ईअं बेवा हिकिड़ा वेठा आहिनि जेतोणीक जेके कराची मां असांखे ख़बरूं मिलनि थियूं असांजे फांस डिपार्टमेंट उत करोड़े रुपया अच्छी चुका है डिप्टी कमिश्नर के उन्हें अकाउंट्स में खुद तो हैदराबाद जो डिप्टी कमिश्नर उन् अकाउंट में आया पर आयाम के उ सुख सहूलियत नपी मिले आवाम सख्त परेशान है इहो ई जेको आवाम जो दर्दु आहे जेका उहा कहाणी खणी अली मोहम्मद सहतोब रोड ते वेठो आहे आए। ऐं हुन इन हवाले सां हाणे डिप्टी कमिशनर ऑफ़िस जे घेराउ जो बि हुन जेको आहे ऐलान कयो आहे त डिप्टी कमिशनर जे ऑफ़िस जे अॻियां असां धरणो हणंदासीं हैदराबाद है जे शहरनि सां ॿोड मुतासिरीनि सां जेके पाकिस्तान पीपल्स पाटी सां तालुक़ु रखनि था पीपल्स पाटी जा जेके वोटर आहिनि जेके आम शहरी आहिनि उन्हनि सां जेको इंतज़ामी रवैयो जेको आहे इंतिज़ामी जेके ज़्यादतियूं थी रहियूं आहिनि उहो इन ई शकल मां आहिनि त जेको डिप्टी कमिशनर आहे उहो करे रहियो आहे जे जंहिं वटि डी जी हेल्थ जी बि चार्ज आहे ॿ टे ॿियूं चार्जूं बि आहिनि त उहो सहकारी न आहिनि ऐं आवाम जे तकलीफ़ुनि में इज़ाफ़ो करे रहिया आहिनि हिकु पासे जेका सूबाई ग आहे उहा पाकिस्तान पीपल्स पार्टी जी आहे ऐं ॿिए पासे जेको आहे पीपल्स पार्टी जा वर्कर हैं, हैं, जेके वर्कर आहिनि कारकुन आहिनि ऐं जेके एम एन ए जी स जीअं टिकेट होल्डर आहिनि उहे बि मजबूर आहिनि आवाम सां गॾु बीहण लाइ ऐं उहे दहां बि इहा ई करे रहिया आहिनि त माण्हुनि जा मसइला हल न पिया था ऐं वाक़ई मसइला तमामु घणा आहिनि मीडिया में रिपोर्ट थियनि था ऐं सोशल मीडिया ख़ासि तौर ते उन ते समूरनि साइडनि ते तव्हां ट्विटर ते हुजो फेसबुक ते हुजो इंस्टाग्राम ते हुजो या ॿियो जेके बि साइटूं आहिनि उन्हनि ते तमामु घणी सख़्तु तनक़ीद थी रही आहे जेका सुस्तु रफ़्तारी जो जेको मुज़ाहिरो आहे जेका नाहिली इंतिज़ामिया जे तरफ़ां थी रही आहे उन हवाले सां उहो सॼो जो सॼो जेको इल्ज़ाम लॻी रहियो आहे या उन सां जेका साख मुतासिर थी वई आहे रही आहे उहा सिर्फ़ु पाकिस्तान पीपल्स पाटी जी, जी, जी थी, थी रही आहे छाकाणि त सिंध में जेको इक़्तदारु हिकिड़े जिघे वक़्त खां पाकिस्तान पीपल्स पाटी खे मिलियलु आहे त इहे इन सॼी सूरताल में इंतिज़ामिया ईअं लॻी रहियो आहे हिकिड़ो इंतकाम वी रही है पीपल्स पार्टी का हाणे बि पाकिस्तान पीपल्स पाटी जी क्यादत ते इहो आहे त उहो इन सॼनि मामलनि जी जेको आहे जाइज़ो वठे ऐं हिकिड़ो पूरी छाणी जेका उहा इस्तेमालु करे जंहिंमें हुननि खे इहा ख़बर पइजी सघे त कहिड़ा अहिड़ा पीपल्स पार्टी ई अंदरि चेहरा शामिलु आहिनि जिन जे करे जेको आहे पीपल्स पाटी ते इल्ज़ाम लॻी रहिया आहिनि पीपल्स पार्टी जेका कारकर्दगी उहा मुतासिर थी रही आहे पीपल्स पार्टी दाग़ार थी रही आहे आवाम में साखु विञाए रही आहे उन्हनि मिनिस्टरनि उन्हनि चूंडियल निमाइंदनि जा जेके रवैया आहिनि माण्हुनि सां सोशल मीडिया सां सहाफ़ियुनि सां ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ जेके शोभनि सां तालुक़ु रखंदड़ ऐं ख़ुदि आफ़ीसरनि सां उहो पीपल्स पार्टी खे इहो हाणे जाइज़ो वठणु खपे इन हवाले सां जेकॾहिं पीपल्स पाटी संजीद आहे पंहिंजी जेका साख आहे जेका मुतासिर थी रही आहे उनखे बहाल बि करे सघे ऐं उन साख खे वधीक मुतासिर थियण खां बचाए बि सघे त इहो पीपल्स पाटी क़दत ते ज़रूरु इहो फर्ज़ु आयत थिए थो त हू इन हवाले सां तमामु बारीक़बीनी सां इन्हनि सभिनी शयुनि जो जाइज़ो वठाए ऐं सम्झां थो जेकॾहिं हिकु ॿिनि मिनिस्टरनि या कुझु वॾनि औहदनि जी पीपल्स पाटी क़ुर्बानी ॾेई बि पंहिंजी साख बचाए थी ऐं आवाम में सां वरी पंहिंजो जेको वकारु ऐं मयारु उहो सुठो बहाल करे सघे थी त आऊं सम्झां थो त इहा पीपुल्स पार्टी लाइ काई एॾी वॾो नुक़सानु कोन्हे पर जेको आ, कुछ मूल पीपल्स पार्टी के एम पी ए में मिनिस्टर की शकल में या जो बेरोक्रेसी की शकल में जो नुकसान दे रहा है वो तमाम वो नुकसान है आए, आए, समझा तो यो नुकसान तारीख में वरी कदेंको आ पीपल्स पार्टी शायद उन जो आ, को वो, वो भोगे न भरे त इन सॼी सूरत हाल में पीपल्स पार्टी क़्यादत ते हाणे इहो फ़र्ज़ु थिए थो त उहो पंहिंजे इन सूरत हाल जो ज़िमेवारी सां गॾु जाइज़ो ज़रूरु वठे ऐं आवाम जी जेका ॻाल्हि आहे उहा यकीननि कॾहिं रुकंदी कोन ऐं आवाम सां जेका ज़्याती जेका थी रही आहे यकीननि उन जो इज़ारो ज़रूरु थियणो आहे ऐं ही जेको बि हाणे लावो जेको पची ऐं ॿाहिरि निकितो आहे इहो लावे जी जेका रिफ़्तार आहे उहा इन तेज़ आहे प्रेशर घणो आहे ऐं जेको हाणे तमामु घणो अॻिते ज़ाहिर थियण जा बि हिकिड़ा ख़दशा मौजूदु आहिनि पंहिंजो अॼोको प्रोग्राम हिते ख़तमु थियो इनशा वरी कंहिं नए मौज़ू सां गॾु पाण मिलंदासीं त असीं ताईं पंहिंजे मेज़बान अलह बख़्श कुंभर खे इजाज़त ॾींदा अलाह हाफ़िज़ पाकिस्तान ज़िंदाबाद